लेबो हेटी कौन कर बैगण तर भल है आज दही बैगण करते जुआड़े गले जहा को देखुची तोर परे सब तो दिसुची जुआड़े गले जहा को देखुची तोर परे सब तो दिसुची अरे कहीं की एमिति होची बोधे मो जीवन ठू तते मो अधिक भल पाउची बोधे मो जीवन ठू तते मो अधिक भल पाउची जेबे जेबे मु जहा भी भाबुची तू चेहरा आखिरे नाचुची जेबे जेबे मु जहा भी भाबुची तू चेहरा आखिरे नाचुची।